भाई हमार कैसा माला जा बढ़िया वाला जाना। हमार न्यू ब्लॉग यूट्यूब चैनल में स्वागत बाटे। तो सुबह सुबह का बजा था 6 तो 6 बजे आज 6 बजे नहिले धोइल किया। सुमार है, सुमार रखा बात आज पूजा पाठ भी करब शंकर जी का। देखो तो लगे कि पानी नहीं के डाल पावल फूलन में, फूल एकदम मुरझा के रखल वाला सो। सूरज भगवान भी किल बना आप लोग के दिखा दे कि ब्लॉगिंग आज बाटे। देखी आप लोग क्रिएटर के वीडियो आप लोग के बहुत अच्छा लगी। जितना मेहनत करके लगन से बनावेला वीडियो ना, उतना सब कोई ना बना पावेला। तो आप लोग हमारे सही ब्लॉग में बने रह जा, तब आप लोग के दिखाओ तनी। हम गाँव में ले सोचले हैं कि का करी, तो पनिया भर गई बा हमार। तो गाइस देखी जा आप लोग, फूल पटावे खातिर पानी जरूरी बा। छत पर लेके पानी, ऐसे कि बिना पानी के कोनो चीज होखे वाला नहीं है। ऐसे ही हमारे ब्लॉग में बने रह जा। आप लोग के बहुत खूबसूरत लगी देखे में नज़ारा वक्त। अगर ना रहब तो कुछ भी ना पाटी। इतना भाई हमार बदमाश बा, बहुते बदमाश बा। फाइनली एकदम आप लोग देख सकते पाट पुट गई ना, फूल पूरा पाट गए। आ आ आ आ आ चावल छिटा जाता क्या अपन चिड़ई चुरू नहीं है लगी। देखिए चिड़िया के अपन आके अपन सब चीज होखे लागेला। सभी कुल प्यार से होला। एकरा में प्यार भरल रही उहे बहुत कुछ कर पावेला। ठीक बा। पानी उनी फूल अपन डलागी, पौधन में पानी बिना तो मौराए लगी। तोहरे के खाना ना मिल तो कैसा लगी। ये हमारे भाई साहब की स्थिति बा। आ आ आ आ टूंगे लगे हैं, सब सुकून मिल रहा। चिड़ई चुरून खाई आदमी से सब बढ़िया बना। आ आ आ आ आ आ आ बहुत अच्छा लगेला। तो आप लोग की वीडियो कैसन लगल है तो जरूर कमेंट बॉक्स में बताइए जा। और अगर वीडियो हमारा अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर कर दे जा।